हारेन पकड़ो, हाँ, ओके। वर देखो, वर देखो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय। ओम नमो सेवाभाया तारी। ओम नमो गावडीवाळा तारे। हे ओम नमो पगडीवाळा तारी। आजो आजो भीमारो बाळा। ए तारे कनेती अनुग्रह माळो। तांडो तांडो बोले रो कळो रा तारी। आजो आजो भीमारो बाळा। ए तारे कनेती अनुग्रह माळो। भजन भजन बोले रो कळो रा तारी। आजो आजो भीमारो बाळा तारी। हो, याडी बापेर कृपा लागच। हा। अन जेर नाम लेरे चावो जगद्गुरु सेवाभायार छेंडी लागच। लागच, लागच। ओर पुटेलार आशीर्वाद लागच। हावा। जन बंगला होच। होच। जन खेत मळच। हावा। जन बोडी आची मळच या। हावा रे। बोडी आची मळच। जन आची मळच। पण केपर? हा। बंगलाम सोयेर वणा। वा। पत्रेर शेडेम सोयेर वणा। हा। या सामकी याडी। वा रे वा। जगद्गुरु सेवाभाया। हो। तमनेन हमनेन छोडन ग्यो जे रामराव महाराजेर नाम लेन सोवू लागच। वा, वा, वा। कोई जर पत्रेर शेडेम सोतुणा, बंगल्याम सोतुणा जर चिंतन करती आणू नी, हा, तो दुखणो आचो येनीच। वा। से डॉक्टरेन पुचन हरगो म। हा। कसी दुखणो सुदो होच। होच। पण चिंता बेमारी बिलकुल सुदो येनी करन डॉक्टर के लागे। हा। करन चिंता करो मत। वा रे वा। पत्रेर शेडेम सो पण भगवानेर नाम लेन सो। हा। एकांदीर छोरा डॉक्टर वेगोणू हे दो। हा। एकांदीर छोरा मास्तर वेगोणू हे दो। हे दो। एकांदीर छोरा जर क्लास 1 अधिकारी बणरो तो बणे दो। बणे दो, बणे दो। जेर देवर एकांदी बंगला बांधरो तो बांधे दो। हा वा। पेटेर माई वाई सोचो मत, पेटेर माई वाई सोचो मत। सोचो, सोचो, जीवने माया जो। सोचो, सोचो, जीवने माया जो। ए, आजो सोची समका याडी। उंबरी नमटा बंद भारी सोचो। सोचो, सोचो, जीवन। हो, ई सगुणाबाई बेटी जात। हा। ये सगुणाबाईन मारे ससरेर वणा दीज मिना हेच। वा। म सगुणाबाईन मार ससरेर वणा लायतो। हा। मार सासरवाडी पाची पिपळ डोंगरेम धारुडेम छ। वा, वा। पण मारो ससरो 3 वरस हेगे जागे पस पडोतो। हा। कतरा? 3 वरस। 3 वरस। हा। मारो डोकरार दुख जन मार बापडीन जर पाणी दखेत, दुचने सारखोच काई करीची क। नाही, म हानू का केरो तमने? हा। मार डोकरार दुखरो जन मार बापडीन को म। हा। डोकरान चाय दिनी। वा। डोकरान पाणी दिनी। हा रे। सारखं सारखं दटोच कच। वा रे वा। पण म दिवणा सेवाभायार टेजेप केरो छु, दिवणा मोटरसायकल टायर बदलावू लागो मन। वा, वा, वा। केर सारू? मार ससरे सारू। हा रे। ऊ भाटारो रान। हा। डुंगरेम। हा। घाट चढन जार, दिवणा टायर बदलायो। बदला, बदला। पण एक दन कतेन को केरतरी फोन लेताणी मार सासू फोन लगाड दिनी। हा। घर फोन लगाड दिनी, बेटा, तारा पेर तो झुटका झुटकी झेरोच। हा। अन मार बी कडच दुखच बेटा। अन मा मेलो तमारा त गंगाखेडेर परती एक तांडो छ, वोत भजनेन आ मेलो। वा। आखी रात भजन करन परबातीन घरन ग्योन रा दाडा तम तू मार सासू फोन लगाड मेलीन मन कस। हो। मार आडीर फोन आयो तो। हा। मार आडीरो। मग आयो काईतरी शिदोरी मार सारू। काई केरती? लोक गेवराईन बला मेलेच। हा। 8 दाडेर तारीख ले मेलेच, ये बापुरे कार्यक्रमेन सगुणाबाईन बला मेले, सरेन बला मेले, मन बला मेले। हा। हमार घरेर काई काम निकळो तो आता आवू लागच। कोर्टेर तारीखेर नाही छ न तो दुसरी बारी लोक जो कोण एवढी दुसरे तांडेम आवच काई देखो कच। हा रे। म जाताणीन मन जायर र, हांगोळी करन गेवराईन जायर र भजनेन। वा वा। दुसरे दाड गेवराईन जायर लर लगेच। बापडी कच मार आडीर फोन आयो छ, आपेन ववडी जायर छ। मग का, म हानू का केरो जो कोण ध्यानेम रेतो। हा रे। मग के लागो, लोक बला मेले, भजनेन जायर। हा। भजन, भजन छ के लागो सारको। हा। कन दारू पियन जारो तो। पत्ता रमेन जारो तो म। हा। सारको भजन छ के लागो। कोनी है? रातभर भजन करू छु। हा। परबातीन होटो आऊ छु। अन होटो आताणी पुन्हा आपण तार बापे साम जावा। ताट्या काटो जो मुंडो ह्यो। हा। ताट्या काटो जो मुंडो हेगो, मिठो दाक मुंडो हेतो। भाटार नाई मुंडो हेगो। सामळो कोनी, गाडीन किक मारन भजनेन चलेगो। अन भजनेन टेजे भजन लेतो आपण शे चित लार। समेळी आकाशेन रच कच अन चित कत रच? पिलपिला प। हा। जो मको घरेरो बोराटीरो घोटाळो आटे एक दाड, दी चार दाड मार घरेम राडो छ। वा, वा। कळरो मन। हा। होटो आयो। हा। भजनेम छुटे छुटे पिसा दे दे, पिसा चिल्लर करन हानो दिनो याडियो। हा। पिसाती मन जाय करन दिनो। पिसा हानो मेलो जो कोण हेटेती वटाली दिन, हानो कुकडीर नाई बाजून जान भाटा सिरको मुंडो। मिठो दाक मुंडो हेतो। हा। घरेम हानो का होच करन म तमनेन केरो छु। वा, वा, वा। एक दाड रिसाणो, नाही, कतरा दाड रिसाणो? जोडपा कतरा दाड रिसाणो मामा? एक दी दाड। 13 दाड रिसाई, 13 दाड। हा। 500 रुपयारी नोटेर चिल्लर 50-50 ले जाऊन अतरा अतरा बंडल दू। पिसाती तरी हाशिये। हा। पिसाती तरी मुस्त्रिये। हा। छ्या, पिसा लेल पाणी भाटा सिरकोच मुंडो र। कळणोच काई। हा। आख्या तांडेन मनक्या चमकाय, आख्या तांडेन। चमकाय। पण ये इनेन एकला जर घोटाळो ह्यो। हो। आंबाडीरो घोटाळो छी। वा, वा, वा। बापदादा आंबाडी काढते जण घोटाळो हेगुक निकळतो तो कोनी। वा, वा। वसो इनेरो घोटाळो छ। म के लागो, 13 दाड हेगे, हा। बाई रिसान रिसान मालकेन कतरा दाड रिसाणो, 13 दाड रिसारी। पण बाई यो मालक छ ऊ, मालक छ। हा, बाई रिसाव, बाटी खाल, अन गाडी वाजी की घरेम सो जाव, न तो हन मुंडो नवलेरी हणू जू फेरू करन वर पर मुंडो कर, चार छिजार हेगे जे तोळीन रिसाणो, हा याचोच काई घरेम। हा, हा। हा। गाडी वाजी। हा। दुधेती दोड बाटी चुरन खादी कच अन गाडीर आवाज आय, वसोत माई जान गोदडी घाल दिनी, रो गोडन माई सुती येरी। वा, वा। घरेम। घरेम जान सोगी। सोगी। म आयो न छोरान पूछो, तार आडी कत गीच? हा। तार आडी? कत गीच? आबाला छेती, बात छेती क लागो। हा। अरे काकार घरे साम गीच काई देख, छोरा तांडेम फरन धासन आयो, छेज नी। मग कत चलेगी? चिल तू वपरच मारशे। हा। कत गी? मापरच कोनी, तमार बी हानूच शेर। हा। हा, कत गी? छोरा माई गियन दिटो काई? मार आडी माई सुतीच क लागो। म भगवान मको आप। अब येन वटाडो कु? ई जगदंबा देवी। हा। येन कु हलाणो। हा। येन कु भाटान पाणो लाणो। पण माई गियो। हो। बगलेन कोनी बेटो, पुटे साम कोनी, पेटे साम कोनी, माते साम कोनी। म गियो न एकदम पगे कन जगदंबा देवीर दर्शन लजू बेटो म। हा। पगे सामती बेटो याडियो। पगे साम बेटो न म के लागो जेके सेवा भाया। शेर येळा हानो लायर हेती पण वपर न येळ लायर हेती मको। जो नवलेरी घुंगटो काढन देखो जो मार साम देखरी। देखी, देखी। अल्ला दी देखरी हानो। हा। काई गोडे फोडे लागोच, घर डागोच, पडगोच, काई क लागो। ओर मार साम चित छेनी हानो देखरी हूँ। कुणी साम गोडे साम देखा। कत लागोच। हा। ओर वन वाटरो। जुजु म घेर बदला रो। देख सेवा भाया शेपर येळ लायर हेती पण वो मनक्या आपणा लायर हेती रे। वा। वतराच मनक्या मारो परमी हेतो मको। हा। जसो जसो पुचरी पच मन पुचेर छोड देन छोरान पुचरी। नी रे छोरा, काई हेगोच तारा पेन? नी रे छोरा, काई हेगोच क लागो तारा पेन? जन छोरा मन पुचरो नी बा, काई हेगोच? म काई छेनी रे, काई छेनी। तार याडीरो, तारो मोटो मामा मको धारोडीर बस स्टँडेम पडरोच। कोई छेनी मको वरकन। बाप रे! एक झटकेती रग फेकी। हा। रग फेकी वसज उठन मन कच। 13 दाडे रिसारी ती मिन काय या? नी मार भ्या। नी, मार भ्या। मग तार भ्या कोनी काई, मारो भ्या काई? हा। मारो कियो हेतो तो तू उठाळे ती काई? हा, हा। रग फेकीन उठी। अन मन केरी, कुण हेता वरकन? को छेनी। कुण जावच कुरनाम केरकन? कुरनाम कोई छेनी। एकलो पडोच मको। चालो नी पच के लागो, आपणच हिम्मत करा। मग आपण कोण जाळो न कुण जाळो दुसरो? आपणच जावा। पण लोक सारी रात बेजार किदेच भजनेम। बाटी छेनी, पल घडीम पटकिशीन बाटी कर, बाटी नंगाळ कर, खावान सटेड किशीन जावा। नवलेरी हेती जनाती याडी, वतरा फर्स्ट स्वयंपाक कोनी बनाई, केर भाई सारू? ओर भाई सारू। मार सारू किती काई? मार भाई सारू करती काई कोनी। अशी बाटी पातळी सडके नाकी, खोडी किदी अन पटेड किशीन खाली। बाटी एके बाटी चार टकडी करन ठामे मेली। म मारवाडी चोकोबाल खावा जो दम्मे ती खारो आपणो पदशीर। जन वो आकी हानो करे मारसा। काई मिठी लागरी हणू येन बाटी, मार भाईर दुकरोच। आणि येन काई बाटी मिठी लागरी हणू। माईती भार आई, कत कत गोकन मेल मेली पिसा 400, 500, 100 रुपया पुरे काढन 13,000 रुपया गोक मेली। 13,000 पुरे काढली दी अन पिशी भरलेन बाटी नाकन मन कत बाटी मेलू। मको मेल नी, भूक लागरी। एक बाटी मेलू ना आजी, खणकी मेली। खणकी मेली जन म आपणो पदशीर दामशे चोकोमाल खारो। वन रीस आरी, जप कररी हूँ। ये मारे भाईरो दुकरो छ न येन काई बाटी आच लागरी। आजी आईन मन कच मेलू बाटी, मको मेल नी। तीन खादो। हा। तीन बाटी खादो। हा। अन मन कच चालो नी आप, मको वो दवाखानेम बाटी खाय देनी। हा, हा। दवाखानेम बाटी खाय देनी, तूही खाल। मिटकी काई किडा गलच। एक बाटी तो हानूच गल्ली ती। हा, मग चालो नी, मग केवढी? मार भ्यार दुकरोच कच नी, तार भ्यार दुकरो छेनी, रिसाणो, रिसाणो काहीतरी मरादारी है नी काई। 13 दाड हेगे मग भाटा शिरको मुंडो कर मेलीची, तोन बोलाय सारू किदोस, तोन बोलाय सारू। केळान बी छेनी नारळेमा पाणी रे। केळान बी छेनी नारळेमा पाणी रे। हा, केळान बी छेनी नारळेम पाणी रे। कतेन चलेगो बाळा ताणी। किमेन गयो यम बनान। हा। कुणसो मिस्तरी? कुणसो चा? कतेर कारागीर छु? हा। कतेर भाटा, कतेर मिस्तरी काई बी लायो। हा रे। केळान बी छेनी नारळेमा पाणी रे। केळान बी छेनी नारळेमा पाणी रे। हो, केळान बी छेनी नारळेम पाणी। हा। कतेन गयो तू बणा ताणी? वा, वा, वा। याडीर पेटेम कतेन बणा ताणी गयो? हा। मालम छेनी याडी बापेना। हा। असो मंथन किदो पेटेमा। शास्त्री साहेबराव किये लागो मन रे। मालम छे याडीन अन बापेन। हा। याडी बापेन दोईन मालम छे यू। छेनी, छेनी। करा मायान तयार किदो जको। वा, वा, वा। मालम करा होची आऊ? कना? मालम करा होच? कना? असो भगवान छौ। वा, वा। मालम छेनी। छेनी। कोई जर गाळी दिने तो याडी बापेन फोन लगाडो छो। वा, वा, वा। जेठ घणो त्रास कररो। हाव नी। जटाणी तो कुर कुर कुकडीर नाई कररीच को। वा रे वा वा। काई काई मनक्यान अब देखो तमार तांडेम कती कती देखरो, मालम तो हेणो। हाव नी। वाळ चले गीच कच बाई, हानो कर मेलोच काई काई मनक्या। हा। केस करो नी उन्हें। हाव रे। एक चापट मारे, कोई वोळो बोले तो वपर खोळो चढा चढान धासाचा मामा आपण। वा, वा। अन आख्या बरगाड पार कर जेन का करनी काई? हा, हा। मटेरियल वोरो छ। हा वा। याडी बापेन मालम छेनी। छेनी। असो मंथन बणायो गोरे माय। असो बणायो। उच भगवान। हा। उच भगवान। हा। केरो घराणो सेन केतो आये। वा नी। आपणो घराणो मामा कशी येळ आये तो, पण काळ नाणू। कशी काळ आये तो, पण येळ नाणू। शास्त्री साहेबराव महाराज क्यो, कशी येळ आये तो, हा, पण काळ नाणू। काळ। याडियो, तमार गळेम चप्पा छ नी? हा। चप्पा, चप्पा जिबाळीन काटा हेणो। वा, वा। अन उ जर दोई एकळा जर पकडेम पकडा गो। हा। वन काढे शिवाय रे छोडेच नी काटा। हा रे। चप्पा वन खिचन लावच। लावच, लावच। कारण ये जीवने असो एक काळन येळेर जर सपडेम पकडा कोनी, हा, तम कतराई काई करो, वा, वा। छुटेज वाळो छेनी। कारण ये जीवनेन काळ येळेर गाठ नाणू। हा। जन रस्तान हम फराचा, हा, जन गाडी लोकांड तुटन, टायर फुटन लोकांड हानू ये जावस। वा रे वा। लोकांड। जन हम देखाचा, काई भडा गाडीम काईच रियो कोनी। हा रे। आख्या भुकळो हे मेलीच गाडी। वा। निरे गाडी चलाय वाळेन कतराक लागो। चिने को घलडायच कस। लोकांड फुटो। हा वा। पण चिने को घलडायच। वा रे वा। अरे गाडीर इंडिकेटर सुद्धा फुटेनी। फुटगे। बगलेन सुद्धा घसायनी। हा वा। उपरेम कहाणी जात। जर लोक कोई, बाप रे, गाडीन कती काई छेनी बडा। उचर को मरो। वा, वा, वा। उचर को काई मरो। हा वा। डोलडा हेगी गाडी। हा वा। वो मनक्या बचगो। बचगो। अन घलडाई कोनी चिने को जेरो मनक्या मरगो। हा। येळ काळेम पकडा गो की मनक्या छुटेनी, मनक्या जर छुटे। कारण खरो रा, आज खरेर गरज छ। हा। जेठ छत नाक लिदो याडियो। वा, वा। जेठ छत नाक लिदो। जे दाड छत पडो जेटेरो। हा। वंदाड दरवाळीर चोट आता पडी। हा। 2-3 लाख रुपया है ते कन मामा। हा रे। दोई जणा कन 2-3 लाख, म हानो का केरोच तमने? हा। काई करे ती काई होच। वा रे वा। हानो चोट पडी। पडी। छत पडो। हा। आणि येन चोट पडी। हा रे। 2-3 लाख रुपया तो यूं वाळे मर जाव ये गे। वा रे वा। मालक जिम के जिम भगत भोप्या दवाखानो जाण्या से देखरो। हा। 3 लाख रुपया घाली बाई। वा, वा, वा। दुकणो फुकणो छेनी बेन काई? छेनी। का होची हानो? चोट पडी। हा। छत पडते बरोबर शेजारीन जेटेर छत पडो जन दरवाणीर चोट पडी। वा, वा, वा। हानूच पकड मेली दोलडा जेरी। हा। दुकणो फुकणो काई छे? छेनी, छे। छत का पडो? ओरो छत का पडो? 3 लाख रुपया पाक गमा नाकी। वा। खेते रोडेर कोसान 1.5 एकर जमीनेती 1 एकर रजिस्ट्री करी दिली। हा रे। वमाईर बी आधे पिसा चले गे। आणि दुकणो सुद्धा हेरो कोनी। हा। दुकणो का सुद्धा हेरो कोनी? का? केर सारू दुकणो, दुकणो छी। हा। जना आख्या बेजार, बेजार, बेजार हेन। जना दी जणी एक शेजारणी झाड बेसेन जारी जण ई बी वर बरोबर गी। वा। जना शेजारणी दुसर हेती जकोण बाई केरी हमार। नी बाई, कराती दुख रोज तारो। जिम किय जिम मालक डोरी झिन रोज बाई, किम किय जिम हूच, तोन काई देखे ना येना कमी कोनी कर रो बाई। तारो दुखणो तरी असो कसे को हेणू क लागो। काई दुख रोज बाई तारो असो। हा। तोन पिसा कमीच कर रो कोनी, कती बी हूच कर रोज क लागो तारो मालक। तार जागेप जर दुसरो मालक रनी तो तू मर जावाळ रस क लागो। वा, वा। अतरा तार मालक देख रोज। हा। जन ई कु केरी या? को? खरो को काई? मार कराती दुखोचो कोण? हा। दी तीन घाल दिनी। हा, म्हणे। 1 एकरे रजिस्ट्री करा नाकी मालकेन। हा, हा। अन आजी वो बाईन केरी खरो को काई? म खरो को काई कराती दुख रोजो कोण? पछ आप खरो कोनी क्याल काई खोटो कीच काई कनी है, कनी क लागो। कराती दुख रोजो कोण कनी। तोन काई कहूं, तू केनी के दिस क लागो। हा। म कशेन केन क्याळ छुं। मार जेठ काई छत नाको। हा। छत पडो, वंदाडा चोट पडी क लागो। वंदाडे ती छेगोच क लागो। वर छत पडो करन मन चोट पडीच। वा। केरो काई लेगो। साधु संत के केरो काई ले जाईस रे बेटा, हात मसळतो जाईस। वा, वा। बणाव तमार छिजारेन डॉक्टर। हा। बणाव तमार छिजारेन इंजिनियर। वा, वा। हे रेणो एकांदीन चार चाकी गाडी ले दो। हा। हातेती दुकणो तयार करन घरेम काळ घालो मत, घरेम काळ घालो। घरेम काळ घालो मत, घरेम काळ घालो मत। बेटे जको सांभळो। कर्नाटक, आंध्रा। हा। ई बाई बेटी येरी। वा। दी दाड ग्यो वत आपेन बाटी शिवाय जमेनी। हा। मग तेलंगणान भजनेन ग्यो, अन वत ये बाईरो न मारो भजन। वा। की मेतीन काई नी को एक धुरपता काई साडी फाडन दे मेलती कच। हा। कारण सगुणाबाई केला, मामा बाटी, कशेर बाटी, मग पगू पडाचा पण जरा खान टकडी खान तरी बाटी। वा, वा। अतरा अतरा बळदेन पेंड मेलो जो नुसतो चावळ मेळ रे। हा। चावळ अन खाट भडस राबडी। सगुणाबाई दी तीन घर गी। हो। ये विदर्भेर कोनी, ये एवढी छ क लागो। वा। इनेन बाटी लागच। हा वा। झोळी करन बाटी मांगचू, बाटी मांगन सगुणाबाई घाली मन वत। वा, वा, वा। हनु चिपडा हारे बळद खावाजूच खाद्या। वा, वा। बाटी छेनी। हा वा। तेलंगणा। अन ई जर उपकारी हनो, हम जर ये तांडेर व तांड फररे हनो, कतेर सगुणाबाई, कतेरो सर, हमनेन काई मालम रे ऑर्डर। वा। हमनेन भजनच आवच दी। हा। पण हमार जर ये देशेर माई वळख केरी हनो, ये मंडपेम बेटे जे मामा नानार आशीर्वादेती, हमार काकी काकार आशीर्वादेती, अन वो जगतगुरु सेवा भायारे तबलाती। येती हमनेन दुनियाम फरेन मळरोच करन म वर भजन करो छु। बेटे जको सांभळो गुरु रे। बेटे जको सांभळो सांगेरी वाणी। ए सेवा भाया फरी आयो भरमाना। कालो कहते सोपे मा। ई मारे झेंडा वाळेरी वाणी। बेटे जको सांभळो। चार छोरा। हा। एक छोरी। हावन। छो छोरा, सात छोरी, चार छोरा, पाच छोरी, हे तीन याडी आंगाडी। हा। आंगाडी। अब दी छोरा, ये आजी घणो घणो फड चालो काई? हा। 5 वर्षेर माई खतम याळो भेन काई ध्यानेम रे दीजो। 5 वर्षेम चार बेटारो बाप, तीन बेटीरो बाप, ई रेच वाळो छेनी। हा रे। अब एकच मळ्याळो छ सगुणाबाई आपणेन। वा, वा। दी छोरा, एक छोरी, एक छोरा, एक छोरी। इनेरच बापेर कार्यक्रम आवाळच। अन हमार जागेप कोईतरी भजन करेन आवाळच। वा। कतरा छोरा, एक छोरा, एक छोरी। पण अब कत पाणी पडगो न काई नी को। 12 12 हे ते 12 12 केळार डजल्या अतरा छोरीन छिजार हे ते। मेले काई नी या, मेले काई एवढी, मग गंगाखेडे साम एवढी, हनु हनु फरमेलो छु मग एवढी, एवढी आया कोणती। तमार छिजार कतच या? नाना नाना साम छ का आतच छ घर। छेळीर पिलपिला तुटजू हेरे छ हमार साम। पीते पीते कदरच निकळे नी कच मन। रो करच न हांगूच करच। अबेरी छोरी केरीच। छिजार कच नान नाना कन। जन हम भजनेन जावो जन हम कच। मोटीर छेनी कच ऊ मोटीर। अन वो बारकी छोरीर। से छोरीर छिजार नान नाना समाळ रेच। हा, अब लोक समाळ रेच करन हमनेन भी घर महाराजनी केला। आपणी छोरीरी परेशानी हो करच। आपण भी दिल्ली आणू। बारकी छोरीर आवडा कावडा दी छिजार मै भी लिया। हांगू कर, घाणी हांगू कर, असे, बारक्यास, बारक्यास। लिया जन मग भजन करना, दोपेरवाळा झाडेर सुतोरो। हा। अन पोंक, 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 आयो मुसलमान। कुल्फी गारी गार लेन आयो। छिजार जे दो येन धाटे। ना, ना। हा? 10 रुपया दनी। वा। ना, ना। 10 रुपया दनी। काढो खिसे माईती 10 रुपया दे नाको। अब गारी गार लाणो नी हो। हा। दो येन गे जकोळ मुसलमानेन केला फुगा द। आशे, आशे फुगा दे। पंपेती हवा मारो, पंपेती हवा मारो मुसलमान। हा। गाठ मारन आशे आशे टरबुजा सरी फुगा दिनो। वा। छोरी कुकडी रिंडार नाही समाळन लारी। हा। न्यूज पकड मेली छोरी। वचकाऊ छोरा, वचकाऊ छोरा हानूच करतो चला। जसं हाते माईती फुगा छटको, हेट पडवत कतेन काटा पेटोन काई नी को। मार कन आवस्तर तो गारज हेगो। मार कन आवस्तर फुगाच हानू हेगो। अन ओवडती धाटा वाजी हिचकाऊ। हा। ना, ना! ई वसो करनी के लागो। ना, ना! ई वसो करनी। निंदे माईती उठो। उचेर गाठ छोडो अन फुको ओम। वरती फुकरोन परवाळ जारी। हा। अन येरो दटोर, ना, ना! उ कोर कुकितो, वसो करनी। निरे, या, एक दातेन 5 न 7,000 रुपया लाग रे। हा। हा, किरणी चली जाय जेन मालम छ या। हा। किरणीर काई किंमत छ जेर चली जाय जेन कळच। हा रे। आज चार तीन बेटा, एक बापू चले गो, बापूर आंगाडी। हा। आज बाप छेनी घरे, आज बाप छेनी, तो ओन कळच हाई वात। ओन कळच, जेन बाप छेनी, जेन याडी छेनी, जेन कळच। एकला भगवाने सेवाभायार फुगाच, येन आचे तराती समाळो। पुन्हा छेनी। एकलाच छ, पुन्हा छेनी। मोटरसायकल जाय दो, खेत जाय दो, घर जाय दो, कतराई मळ जाय, पण एकला जर ई डगरगो नी, तो पुन्हा छेनी। करन साधु संत के मेलेच, केरो काई ले जाईस रे बेटा, हात मसळतो जाईस। ये जीवनेन समाळो, जीवनेन समाळो। जीवेन समाळो, जीवेन समाळो। मारो मात याडियो गरबे मा लेली सोबुनी काई। मारो मात फुपियो गरबे मा लेली सोबुनी काई। ओ, लार दिटे काई? हा। 100-150। वा, वा, वा। काई नाम छ बा? चिठ्ठीच काय? तपशिव बाळासाहेब आडे, ए मामा सामती चिठ्ठी छेनी? हा। हा, वाच, वाच, वाच। तपशिव आडे, ए भाऊ सामती 51 रुपया, वामन जाधव सर, ए सर सामती 51 रुपया, भानुदास आडे, ए भाऊ सामती 51 रुपया, ए दादारो छोरा अनिल भाऊसाहेब आडे आणि ए भ्या सामती सुद्धा 51 रुपया दे मायचा। मारो मात याडियो गरबे मा लेली सोबुनी। मारो मात फुपियो गरबे मा लेली सोबुनी। ओ, तमार पेटे माईर मासेर गोळा केरोच। मार मत याडी मन गरबे मा लाडेली सोबुनी काई कच घरे। हा। उ लाडेली, मारो मत याडी ओ गरबे मा। हा। मन लाडेली सोबुनी काई कच घरे मा। 2.5 मिना ही जना। दोई जणा जारे छो दवाखाने माय। तपास मत याडी गरबे मा। मारो मात फुपियो। म हवाई रोडे परेरो छु। हा। तमार रोडेर नाही, मार रोड छ। वा, वा। पण चार पदरे रोड छ मार। हा बरे। जना वो जागेर उपर 20 जणा जारेच। चोट्टार नाही, धास जारेच। आपले एवढी दवाखाना बंद वेग्या। आई हुई देणगी श्रीराम धोंडराम चव्हाण शिक्षक कोठाळा तांडा, ए भया सामती 51 रुपया दे माय। आपले समोर दवाखाना बंद वेगे। हा। अब विजापूर, सोलापूर, कोल्हापूर, कर्नाटकेन जारेच लोक। हा। दोई जणा धासन जारेच। वा, वा। छोरी हणू तो मासेर गोळा खड्डाम फेकन आरे। वा, वा। 2.5 मिना म, 2.5 मिनार माई छोरी हेणू तो खड्डाम फेकन आरेच। हा, वा। अन छोरा हेणू तो, छोरा हेणू तो घरा लावतो। 3 किलो पेढा वोवळीती लावतो। ध्यान करो याडी मारे भजन। मारो मात फुपियो। छोरा हेणू तो। हा। हमार कालेन परमेदार हमार काकीर बोडी गीती। वा, वा। छोरा छो जकोण वोवळीती 3 किलो पेढा लारी कोल्हापुरे सामती। अब गप तरी येटो नी। हा। गप बी कोनी येटरी। हलकी लगाडन डडडंग, डडडंग, डंग जन हमार दादी केरी, कछेल येतलीच को। हलकी लगाडन पेढा जन वन को केरी, छोरा छी हम छोरा। हा। थाम छोरा हेट आये द। वा। सेन मालम हेगेच। छिजार जेन जेन हेगेच नी, हा। जेन, म छिजार छायेच। हा। पण जेर वाया हेगेच नी याडियो। हा। यम जेन जेन बोडी कोणती आई जकोण मस्त हसरीच। अन बोडी आवगी जेर मुंडान टाट्या काटा जो हेगेच। कारण बोडीर झटकोच आवसो। हा। नाही, मनाई दी बोडी जेती केरो छु म बेन काय। हा। जेन बोडी कोणती आई जकोण हसरीच। हा। अन जेन आवगी जेर मुंडो चैत वैसा गेरो तावडोच। वा, वा। कारण छोरा हेणू तो घर लावचो। हा। 9 मिना 9 दन हे जाये दन। लाडली आयु मा तारे घरे मा। धाटी धाटी हिंडू छू आंगणे। मारो मात काकियो। ओ, मामा। लाई कवडी हेणू लाई? नाही याडियो, लाई। छटाक, दी छटाक, तीन छटाक, गळमोट। हा। पण मन मालम छ, छो छो सात सात एम घुंगटेवाळी याडी बेटी छ नी? हा। ये घुंगटेवाळी याडी छो छो सात सात जटाणी दरवाणी। एक तीन छटाकेर लाईन। हा। आखी जटाणी दरवाणी कुटुंबाशी हेन खादी। वा, वा। अन कचोळीम डबेम शेजारी नंगाळ घालीच। हा, वा। हा, शेजारी नंगाळ घाली हो। लाई रो। कडी आवडा बकरा दाबले रे हमारा। हा। शेजारीन कोनी कळे दे रे। हा, हा। आवडा बकरा। कळेच कोनी दे रे। जना आबेर बाई मालकेन शिकारी। आबेर बाई मालकेन शिकारी। म एक वात केरी चु कलागो। म एकच वात कूचू। जना आबेर नंद्या बळद बी वसे छे गे। नंद्या बळद केरो। एक काई कीची ए, दिच्या रे। हा। कोनी? एकी वातेती काई हालोच मन। तारी वाते कोनी सांभळू काई? बाप मरगो रे। तारीच वाते सांभळूच काई? कोनी ए, म एकच वात केरी छू, काई जको तो कोनी, गावरान कुकड़ो। किलो 1.5 किलो रो। कोळ्या खावा जो दोई जणा खावा केरी चु कलागो। यस! टाळीच वजायो। घणत मार्ग काढीची एक लागतू। आसो धासन ग्यो, आसो धासन ग्यो। आवडी वात कूचू नी होगो बाबा। हा। आसो धासन ग्यो। हा। गावरान कुकड़ो लायो। हा। गावरान कुकड़ो लायो याडी। लायो। लायो। हा। अन घर लाताई दाडा तमतू कुकड़ो काट्याळो छ। हा। ई दी तीन बाटी नाकरीन हासरी केर सारू। ई कुकड़ो तीन जणा खायेर छ। हा। शेजारीन घालेर कोनी। हा। कुकड़ो काटेरो। हा। मुंडी लेजान वत तोड्याळ वतरामच घरे मुंडा की एक पामणो आवगो, जन पामणो केरो, जय सेवालाल। हा। तमार फोन बंद। हा। तमार वो एसटी छेनी वती पगे चलावूं चु कलागो। यूंच कुकड़ेरी टांगे पकड़ी दो, कोनी काटो। दी जणान खाये सारू। हा। कोनी काटो। जन बाई माईती केरी, रो माणस मर गेरो। कशे ना हेणु कलागो। दोई जणा खाळे हेते। तम साम का याडी होचो। हा। पण ये विचार जन छोडियो नी जन होचो। हा। हा। कशे ना हेणु। रात भर रियो। तम आटो घोटो छो या? हा। आटो घोटो जन उकळतो पाणी रच नी। वम हानू आटो छोडो। गाटे हे नी। पण शिळे पाणीम जर हानू हानू करन काई घाली, गाटे हे शैली नी। मन आचू खातर छ वर। वा। आसो आटो रांधी, पामणो आया करन। आशी आशी गाटे। पामणो वरती आटेन पर लोटरो न पर लोक बुकीती होटो लोटरे। गलायची नी नी। हा। आटोच गलाय नी पर। वा। हा, तिन टेकडी बाटी खादो पामणो। हा। रात भर रियोन परबाती डगरगो। जन ऊ डगरगो पामणो जन युकु केरी। बरा, ई आयो, काई फोन बंद करो कलागो। परबाती फोन बंद कर नाको, सारी दारो फोन वगाडे रच कोनी। हा। आपणे घरन कोई ना आय छे ना, आज कुकरो काटेर छ। हा। फोन बंद किदो बाईरो सामळन, फोन बंद कर नाको। आगदी से लोक ढोर छेळी बांधन बेसगे, जन कुकड़ो ले जान काटो। से लोक घरे मुंडाक बेसगे जन कुकड़ो काटो, बारीक बारीक करन परातेम भरन ले जान देनाको। असं नंगाळ किदी या, कोतरी, मादरी, मतरी, मसाला, नमकन, तमकन, निस्तु परागत बनाई। दीस जणान खायेर छ। तवा भंगोना चुले परती वतारन हेट मेलेरो। दांडगा दुंडगा पामणो घरे मुंडा गायरो। जय सेवालाल। परभातीती फोन बंद कलागो तमार। परभातीती फोन बंद। हा, परभातीती फोन बंद। हा, जना जपत चालू कर दिनी, किम फेको छो बोटी आप? आप बोटी कत फेको छो? हा, जन मालकेन बोला, राव, राव, राव। तम ये पामणे बरोबर बाटी खायन बेसो मत कलागो। म येन खराऊं छु, कुखरायर छु। आलू टमाटर खोडी किदी या खारी। आलू टमाटर खोडी किदी न पामणेन कह, भिया, बेसो बाटी खायन। पामणो केरो, भियान म खावा छा नी दो येन घरे वाळोन म। हा। बालच खादो। वा। ये वाकाने हेणू तम जनच खादो, तम खाओ। वा, वा। हा, का कोनी खाय देरी? ई कुकडो दोई जणा खायच करन। वा, वा। हा, पामणो टमाटर आलूर खोडी किदी या, खारी खोडी, बाटी सवा बाटी पामणो खादो, अन पामणो जान घरेम जातानी, मायरी वडी मायरे, मायरी वडीम हेट घाल दो कलागो पामणेन। पामणेन मायरी वडीम हेट घाली, अन एक घरधणीन कस तम बी वर कन सोवो, पामणो सोगो, अल्ला दी उठन भार डिगरी आवो कलागो। जन घरधणी केरो मार नी, पेल नींद नी, कतराई हलाय तरी मार नींद जागी। याडी मर गी, म जगाऊं कलागो। सुतळीन सुतळी, सुतळीन सुतळी, दी चार सुतळी बांधी, कवाडेर सांदे माईन माई छोडी, अन घरधणीन केला डावे पगेर अंगुठा बांधलो। अल्ला दी 10, 10:30 हलावूं छु, तम उठन भार डिगरी आरो, पामणेन सुते रे दो। अतरा 10 तांडे फरियाळ पामणे येंडे हेणू काई? पामणो हानू मुंडी करन सुतो जो कोण दिटो, घरधणीर पगे बांधन कवाडे माईन सुतळी भार, बापू मरगो रे कलागो। या घरेम काई बांधन सोवण लागच काई कलागो। पामणो उठो, वसोच घरधणीर पगे परेर सुतळी छोडन ओर पगे बांध दिदो। घरधणी डंग रो हानोच। उठ अन हलाई प 10, 11 डोर। डोर हलाई वसोच पामणो उठो, वर पगे परेर सुतळी छोडो, घरधणीर पगे मेलोन, छोरी काई छोरान पाणी देन आवजो, घुंगटोच काढन बार आयो। अंधार गडप रात। अन बाटी नंगाळेर घरेम डाकायती एकू करी। एवढी, एवढी। पामणो उठी आय, एवढी आय। ई कुण हेताळो? धीरो धीरो पगला वटा मारी बाई ये बापुरे वाडा। कनेशी कनेशी आन दी हात जांग भडलकोच बेसगो। कचोळी डबो कोन दिनी या, असो थाळा मेली, अन JCB भर भरण ठलाव जो कडची ती बोटीच ठलारी। अन पामणा उठ्या, बाटी मत खाओ, बोटीच खाओ। पामणा उठ्या, निस्तो बोटी खाओ। तीन हिस्सा खादो। तीन हिस्सा खादो पामणो, जत सुतो वत सोगो। एक हिस्सा रेगो जकोण ई झाडन मार दिनी, भंगोना धोतणी भीतेन अडकान ई सुती एरी। 12 वाजेन उठो घरधणी, 12 वाजे। बापडी वटाडी केती कलागो कच्छ। करा वटाडी आळे हेती। पामणो सुतोरो न आल्लादी उठन बाटी नंगळेर कडी वजारो। जनी केरी कुण छ? म छूनी, पामणो उठ्या, उठनी, बोटी करा खाय। याडी मरगी है। तीन हिस्सा खादे छो कलागो तम। एक हिस्सा रेगो जकोण ई म खाले ताई मेल मेली। भंगोना धोन मेल मेल चुकरन या, करमेरो करमळिया रांदी खीर बाई हेगो दळिया। एक छोरीरो पाच जणार नाम होच, पाच जणारो। याडी बापेरो दी, सास ससुरेर तीन, मालकेरो पाच। पाच जणार नाम होच, तमार छोरीन शिकाणू, तमार छोरीन आचे वळण लगाओ या। बोलतू बोलतू म थोडा आंग एक दी तीन मिनिट चले गेणू। संपूर्ण संयोजकेर, बेटी जे मार याडी भेनेर, बेटे जे मार काका दादार, माफी मांगूचू, मार कार्यक्रम आता हेगो असो जाहीर करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज।